सीनियर जजन के सुप्रीम कोर्ट में नजरअंदाज कर खिलाफ मलीर कोर्ट में वकीलन पारा अदालती कार्रवाई का को बैकाउट क्या जडे बार काउंसिल सखर में भी अदालती कार्रवाई वकील पेशा दादू बार वकीलन पारा भी अदालती कार्रवाईट कर अवांखे आम ख़बर ॾिं त सीनियर जजन खे सुप्रीम कोर्ट में नज़र करण खिलाफ़ सिंध में वकीलन पारां अदालती कार्यवायुनि जो बाइकाट कयो वियो आहे ऐं असां छिरकियूं त सिंध जे सीनियर जजन खे सुप्रीम कोर्ट में नज़र करण खिलाफ़ मलीर कोर्ट में वकीलन पारां अदालती कार्यवायुनि जो बाइकाट कयो वियो आहे ॿिए पासे सखर में बि सिंध बार काउंसिल जे सद ते अदालती कारवायुनि जो बाइकाट कयो वियो आहे वकील पेष न थिया आहिनि ऐं इहो ॿुधायो त दादूबार जे वकीलनि पारां बि अदालती कार्यवायुनि जो बाइकाट करे एतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे

मलीरकोट में वकीलनि पारां अदालती कार्यवायुनि जो बाइकाट कयो वियो आहे सखर में बेसिंध बार काउंसिल जे सॾ ते अदालती कार्यवायुनि जो बाइकाट कयो वियो वकील अदालत में पेष न थिया आहिनि अव्हां खे इहो ॿुधायो त दादूबार जे वकीलनि पारां अदालती कार्यवायुनि जो बाइकाट करे एतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे अव्हां खे हिकु भेरो ॿेर आम ख़बर ॾियूं त सीनियर जजन खे सुप्रीम कोर्ट में नज़र अंदाज़ ख़िलाफ़ सिंध में वकीलनि पारां अदालती कारवायुनि जो बाइकाट कयो वियो आहे सिंध के सीनियर जजे के सुप्रीम कोर्ट में नजरअंदाज कर खिलाफ मलिर कोर्ट में वो वकील पारा अदालती कारवाई को बइकआउट क्या सखर में भी सिंध बार काउंसिल सर से सखर में अदालती कार्रवाई को बैकआउट ककील पेश न थ्या दादू के वकीलन पारा भी अदालती कार्रवाई को बैकआउट कर एहतजाज कौ सीनियर जजे के सुप्रीम कोर्ट में नजरअंदाज करने खिलाफ सिंध में वकीलन पारा अदालती कारवाई को बइकआउट क्या वह